कतका रुपया किलो हे तोर आमा वो? 200 रुपया किलो हे गा। ए दादा, बजार में 20 रुपया बिकत हे, कइसे 200 रुपया में बेचत हस? हाँ, तोला 20 रुपया में, 200-200 रुपया किलो चलत हवय तेला। वो 200 रुपया में तो मोर चड्डी बनियान ला बेचे ल पड़ जही वो। तो बेच रे गा, जाके हमके बोल बेच अउ ले। अइसे थोड़े होथे वो, 20 रुपया में दे देबे ना वो। ए हे, 200 में लेना हे तो ले, नहीं तो फेर निकल त पतली गली से। हाँ। चल जात हवँ, ठीक हे ना? चल निकल त गा। हाँ। एकदम। ले आमा, ले आमा, सस्ता मा आमा, महंगा मा आमा, जेमा पाव तेमा लेवा आमा, जल्दी आवा, खरीदा गा आमा। डौकी नखरा वाली, डौकी नखरा। देखो तोर आमा वो। वाह रे अंधरा टूरा रोगहा भड़वा, नहीं तो तोर नास हो रे, ओतना दूर ले थक के आए हमें, आए तो भड़वा। अरे कुकुर, शरम नहीं लागे तोला? अरे तोर आमा का, तोर आमा का तो मोर पर, तोर लिए तो है नहीं आमा, चल भाग एमा ले। अरे। फेंक दे, लेकिन तोल दाव नहीं। आज काखर मुंह देख के आए हमें यहाँ बेचे ला। ले आमा, ले आमा, सस्ता महंगा सब। कैसे दिए तोर आमा ला? 200 रुपया किलो देथव गा। अच्छा तो मीठ नहीं है का वो, 200 किलो? ए हे, दई दिखत गा, अत्ता सुंदर बाजार में तो 20 रुपया किलो मिलथे, तैं 200 दे। पहली बार आएस का मोर गाँव में बेचे ला? ए हे, कत्ता दिन के धंधा करत हस, तैं बात करत हस, अभी अभी। हे आमा हर, अच्छा सुन ना का, तोला लेना है त ले, नहीं तो तैं आके हीन मत बोल। आबे दूसर बार हमर गाँव में मत आबे, बहुत भाव दे। ये हे, कैसे कैसे आदमी आथे, भाग कर, भाग, दोबारा मत आबे तैं लेहे ला। सुबह से आज पता नहीं आज मोर साथ का का होवत हवय। ले आमा, ले आमा, पीला पीला आमा। ले आमा, ले आमा, कतका दिन तो कोनो आबे नहीं करत हे, काम करके घूम के बेचना त बेचा है। ये डोकरा डोकरी मन आत थे, लइका मन ह दिमाग खराब करेला। चल, तो जात हूँ, बल्ले बेच के आहा। ले आमा, ले आमा, ले आमा, सस्ता में। ले आमा, ले आमा। ए आमा वाले, का भाव हे वो? 200 रुपया किलो का। देखा, कैसन कैसन हे आमा? ए दे। कुछ कम नहीं करबे वो? काहे गा, ओतना दूर ले लाथन हमन हा, खुद हमन ला 190 रुपया किलो पड़थे, त तुमन ला कैसे दे देबो हमन हा कम करके? कम करके देबे त बस सब ला दे दे, तौल दे। 10 रुपया तो खुद हमला मिलथे गा, हमन कैसे दे देबो तोला बता तो। देखा कैसन हे। ले गा ले, जल्दी ले ले गा ले, 200 रुपया किलो देवत हवं। ज्यादा तो कुछ कम लगाबे त सब ला दे दे भाई। ए दादा, देखत हस कत्ता सुंदर सुंदर आमा हे, सब ला 200 में कैसे देवं? 1 किलो तो हाँ 200 में भाई मैं हाँ। कुछ कम करके दे दे सब ला। ना गा, एको रुपया कम नहीं खा ली हमरो घर। हाँ, तो एको रुपया कम नहीं कर सकूंगा, 10 रुपया तो महूं ह पाहूं। ले जा माता राम, नहीं लेन भाई के माता राम। अरे डोकरा, नहीं तो तोर नहीं लेना है ना, तो मत ले, लेकिन मोर माता राम मत कही, समझे? अत्ता जवान जिहान आदमी माता राम कह दे तो का हो गए वो? का हो गए वो जवान जिहान आदमी के तो साइकिल पे चापे नहीं करी, पूरा दिमाग खराब हो गया। काम कर तू, कल अपना बेचे ला, जात हो अपन जगह में जाके बेचो, तभे बेचो। एती घूम के बेचे। ले आमा, ले आमा, ले आमा, ले आमा। मैंगो ले लो, मैंगो। अरे मैंगो ले लो, मैंगो। ले आमा, ले आमा। ले। आई, दे कोन पर्री गाय आ गे रे आज आमा बेचे ला। नकटी नहीं तो हरे मोर धंधा ल चौपट करे ला आ गे हवय। मोरो नाम सोबनी हे रे, तहूँ ह देख लेबे, काखर आमा बेचात हे अउ काखर नहीं बेचात हे तेन। चल हट। ए, ए पर्री गाय, ओती पर जाके लगा अपन उधर ला दुकान ला। का बात बात करत हस, जाके ओती पर दुकान ला लगा। ए मेर मत लगा, ए मेर मैं बेचथंव रोज। क्यों? का क्यों हो? ए मेर मोर दुकान लगथे। मोरो नाम सोबनी हे, मोर दुकान लगथे ए मेर, समझे? मैं तो नहीं जाने वाली। मैं तो नहीं जाने वाली। छी, कैसन ढिठिन पर्री गाय, कोन मेर के हा। चल हट। ले आमा, ले आमा। ले आमा, ले आमा, ले आमा, ले आमा। लो मैंगो, लो मैंगो। लेवा जी, आमा लेवा, 100 रुपया किलो, 100 रुपया किलो, जल्दी आवा, आमा लेवा, आमा। मैंगो 15 रुपए किलो, 15 रुपए किलो। ले चल, ले आमा, ले आमा, 50 रुपया किलो आमा, ले आमा, ले आमा। कतका, कतका किलो तुम्हारा आमा हे? 50 रुपया किलो, 50 रुपया। उठाइए ना। 40 रुपीज किलो। उठाइए ना। अरे दे मेरा आना, दे मेरा आना, बता दो कतका। कतका, कतका बताओ आप, सही ये तो 50 रुपया किलो आमा। 40 रुपीज किलो मैंगो। ये देखो सस्ता है भैया, 40 रुपीज। ठीक है ना, मीठा है ना आमा? अरे 30 रुपया किलो, 30 रुपया किलो ले ले भाई, 30 रुपया किलो। हाँ, ले ले, ले, 30 रुपया में ले ले। बढ़िया है ना आमा? हाँ, मस्त मीठा। अच्छा, 20 रुपीज। ए रे, ता काहे मोर ग्राहक ला बिचकात है, चुपचाप रही। ए तो भाई, ये 10 रुपए किलो में ले ले, 10 रुपए। 10 रुपए, चल निकाल। हाँ, 10 रुपए किलो। भाई, मोर में ले ले, भाई, मोर हाँ, तो ये क्या होता है? वैसे 10 रुपीज किलो, ये बहुत अच्छा। 10 रुपए किलो तो अभी दे रहा है तो। ये फॉरेन का आम है, जहाँ से मैं आई हूँ ना, ये वहाँ का मैंगो है। हाँ। अरे, समझ आ गई, जैसे आज एक नंबर का आम है। हाँ, ए, चॉकलेट है नहीं तो, मोर ला देख, देसी अरे, कभी मत करो, मोर डौकी देखही त मोला मार डारही। अरे, सुन ना, त मैं बता, हाँ। डौकी ला मत देखा। ओखर आमा ल देखो कौन डौकी ला देखहूँ तब खवाहूँ। अरे सुन ना, हाँ। वो कहाँ ये फॉरेन कंट्री का, ये बहुत ज्यादा स्वीट होता है और बहुत हेल्दी होता है। हाँ, एक नंबर लगथे ना। अब चीख के देखे, तीनों देखे। अरे सुन ना, ओखर ला रख, मोर ला ले, फ्री में ले ले। अरे थोड़ा विदेश से आथे, आगू देखहूँ, तोला देखहूँ। ए, हे, हे, त भाग, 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 काबर विदेश के टूरी मन अच्छा हे। अब तो डौकी ह नहीं देखही तो विदेश के टूरी मन अच्छा हे। ओ, भाड़ में जा डौकी, पहले विदेश के थोड़ा देखना। हाँ, चल भाग तो कहता है, कोखरो ला मत लेता है, निकाले में ले। नहीं ले तो आमा ले ना, कत्ता किलो बता ना। लेना है तो मोर मा ले, मोर मा ले ना, मोर मा। मेरे से। अरे यार, मोर मा ले ना, मेरा, अरे मोर मा ले, मेरे से लेना नहीं है। अरे हाँ, तो दोनों का गेम लेते, दोनों का। मोर मा ले, मेरे में। तो रेट ला बता, मेरे में लो। तो रेट ला बता ना तो। लेना है तो मोर मा ले, नहीं तो तह निकाले में ले। ले, मोर दाई मा निकलत, मैं अपन डौकी देखत हूँ। हाँ, चल निकल। दे ना, चल, चल, मोर ग्राहक ह चल दिस। नकली तो आज तोर चलते मोर ग्राहक ह चल दिस, त कोन मेर के आहे दुश्मन मोर, आके मेर बैठ के जाके अपन काम नहीं बेच सकत हो, हैं? फरल नहीं है का मटमटाए रहे हैं, अपन थोथना दिखा रहे हैं। तुम्हारे वजह से मेरा मैंगो नहीं सेल हुआ। ए, हेरे मैंगो नहीं सेल हुआ, तोर ना जाके अंग्रेजी भाषा रुहे फॉरेन में जाके झाड़बे। यहाँ हमर छत्तीसगढ़ी चलथे त छत्तीसगढ़ी में बात करे करते हैं। Shut up your mouth. ए, चुपचाप रही। चुपचाप आप रहो। चुपचाप रही, नहीं तो ना धर के अभी चुंदियार नाली में पटक दहन, चुप रही। मैं आपको इसमें डाल दूंगी। आपको इसमें डाल दूंगी। ले आमा, ले आमा, आमा ले आमा, 50 रुपए किलो मैंगो। तो चुपचाप रही ना, मोला काहे धकियाथस? ले आमा, ले आमा, 50 रुपए किलो आमा। ले आमा, ले आमा, 50 रुपए किलो आमा। नहीं, नहीं तो तोर चलते मोर ग्राहक हाथ चल दिस। तुम्हारे चलते मेरा क्या बोलते हैं, ग्राहक चला। कतका रुपए किलो तोर आमा हो? तोर आँखी नहीं दिखत हे का? त ये ह तो गुजगुल गुजगुल दिखत हे वो। नहीं बेचत हो का? रख मोर आमा, जा दुकान में जाके ले। मोर दिमाग खराब ले वो यार, नकटी कतर के हे तोर आमा, कतेक के बता तो। 40 रुपीज किलो। हाँ? 40। नकटी कतर के कई बेरे मोटा हाँ? अरे नकटी कतर के नहीं कहत हो, मोटी कतर के कहे हम। त मम्मा तो मोटी दिखत हे। अरे चुप भैया, तोर आमा नहीं लेवो। मोटी। तो तोर आमा कतका रुपए किलो हे? 40 रुपीज। तोर आमा वो होती के नहीं, तोर आमा हा। तोर आमा कतका रुपए किलो हे? मतलब? अरे, यह पगलवा डरही तइसे लगथे रे, पर्री पर्री दिखत हे तेन ह। तोर आमा कतका रुपए किलो हे वो? हाँ? 40 रुपीज किलो। अरे मोला इंग्लिश नहीं हे वो, छत्तीसगढ़ी आथे, कतका के तेला बता। एक्सक्यूज मी, 40 को हिंदी में क्या बोलते हैं? 40 रुपए किलो। हाँ, 40 रुपए किलो। ये तो 30 रुपया बोलत हे वो। Because this is फेर इंग्लिश बोले नहीं तो मैं झार के चपा कपक दे तो इंग्लिश उंग्लिश बोलबे त। ले ले, क्या बोल रहे, 100 रुपया सब ला ले ले। हाँ? 100 रुपया सब ला ले ले। अउ तहूँ जाबे त लूहूँ। हाँ? तहूँ जाबे 100 रुपया में त लूहूँ। अच्छा, मैं इतना सस्ता रेट आ गया, मोर जो 100 रुपया में जहाँ मैं चल ले, ले। ना, ये जो मैंगो है ना, वो मैं अपने कंट्री से लेके आई हूँ। उसको अपने डौका घर से लेके आई है आमा को। हाँ, वो डौका घर ले लेके आए। डौका, what is डौका? मार मोर धंधा चौपट करे। अरे तो डौका इहाँ ले वो लेके आए, काय ला कहत हे वो? What is डौका? अरे दादा रे, डौका नहीं जाना रे दादा, ये कहाँ ले आए? ना, ए बता, त डौका नहीं जानस त काला जानथस जो? काला जानथस? अरे तोर आमा कतका के तेका बताओ। अरे ले गा 40 रुपया किलो ले। ए ह 30 रुपया देथे, त 40 रुपया देथे। कौन अभी 40 रुपया के, इसे 40 रुपया किलो में लेना है त बता। नहीं, 30 रुपए किलो में ले जाओ। ए दादा रे, अउ बड़ कम होई। 20 रुपया दहा, 20 रुपया में दहा। मैं 10 रुपीज में दूंगी। अरे ना का 5 रुपया में लेता है। अब तय है वो? फ्री में ले जाओ। फ्री में वो? ले, मोर ला ले, फ्री में ले, मोर ला फ्री में ले। त छोड़ी। अरे, इसको फ्री में ले जाओ। आ, त छोड़ही तुहर डौका मन ह का वो? मही लेके जहाँ का? अरे दादा रे, एखर डौका मन पता नहीं है, तुहर डौका मन छोड़ही होएला वो। तोरा आँखी नहीं दिखत हे गा, अभी नौजवान कन्या हवन, त तैं हमर डौका के बारे में बात करथस। नहीं है का हो, तुहर बिहाव नहीं होय? त तोला का लगथे गा, हैं? से हस्बैंड। अरे दादा रे, डौका वो, डौका। तो वो डौका क्या होता है? अरे दादा रे, हस्बैंड बोले ना, तेला छोथे। ले का, मेरी अभी सुनाओ। शादी नहीं हुई है। अरे, तहाँ चुपचाप रही, चल, अब चल, फ्री में ले जा, फ्री में ले जा, फ्री में ले। हाँ, फ्री में ले जा। इसका नहीं, ये वाला ले। चल, लेवा ना, मोर घर तक छोड़ के आ जाओ ना। अच्छा, तोरा आमा देवन, हमन घर तक छोड़ के आबो। या, त तुंहर डउका मन ला बोल देवन फोन करके। ज्यादा नहीं बोलत हस रे, हैं? नहीं बोलत। अगर रोगहा नहीं तो तोर नाश हो। ले, ले, ले। सेम, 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 नहीं तो सेम। का सेम, सेम तो करत हे, तोर बर गाली देथों का मैं? मुझे गाली देने नहीं आता। मुझे गाली देना नहीं आता, नहीं आता गाली देना, इंग्लिश बोलना आता है? हाँ। हाँ, तो निकल तब ए मेर ले। पूरा आप जाओ ना, मैं क्यों जाऊँ? हाँ, कहाँ ले अफ्रीका ले आइस ना, तो इधर जाके आमा ल बेचबे अपन। एकर सिट्ठा वो। दादा, अउ खा ले ना का, एको ठन अउ खा ले। एकर सिट्ठा हे, कहाँ ले आए हो? चीख ले एको ठन। अमेरिका से। हाँ? नहीं, चीख ले, अमेरिका से। कति बर होथे हो? अउ चीख ले ना एको ठन ला, अउ तो तोरो चीखे दे ना वो। नहीं, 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 ले लो, ले लो, ले लो। नहीं, काहे? अरे देवा ना वो, चीखा तभे तो लेहंव वो। अरे, नहीं, नहीं। रुक, रुक के चीख के देख लेथंव वो। ये तो कीड़वा मकोड़वा कस दिखथे वो। कैसे करथस रे? उतना सुंदर पीला पीला आमा, तोर आँखी फूट गे का रे? नहीं, तोरे कस दिखत हे वो। कड़वा नहीं तो आमा ला जूठा कर दिए था, हाँ, वो तो मैं होशियारी मारत हंव। चल, आज तोर आमा मीठा हे वो। तोर आमा मीठा हे। अभी तक लेकर सब ला बुता हे रे, सब ला जूठा करके रख दिस रे, लगता नहीं तो। अरे हे भगवान, आ देख, लगता नहीं तो पूरा नहा दिया उसको। देख तो, छी, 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 गीदड़। तुम्हारे वजह से हुआ ये। तो तोर वजह से, तुम्हारे वजह से हुआ है। चिल्लाओ मत मुझे। पर्री गाय कोन मेर के? गाय बोली। तो का बोला, पर्री गाय नहीं बोला, तो कहाँ, कहाँ लाए तो? मोर गाँव आके, मोर धंधा के तीर में बैठ के। मैं गाँव से नहीं आई हूँ। तो कहाँ से आई हो? मैं बहुत बड़ी कंट्री से आई हूँ। हाँ, तो कंट्री में तो आमा नहीं बेचात रहिस, यहाँ बेचाए हवस। नहीं तो सुन ना, तोर आमा धर अउ चल निकल ए मेर ले। तुम चले जाओ, मैं क्यों जाऊँ? अरे मैं जहाँ से तोर से मैं नहीं जाऊंगी। अरे तो तैं मर न रे, हिमर सर के मर, मैं का तुम देखत रही हो, चल हट। मैं तोर जैसे नकटी नहीं तो कल अपन थोथना देखाय ल मत आबे में, चल हट।